क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। रतिया में देवरा सादा बिछौना रसरले बा। रतिया में देवरा सादा बिछौना रसरले बा। ठोकी ठोकी जनतिया हमार साया फड़ले बा। ठोकी ठोकी जनतिया हमार साया फड़ले बा। कोइले बाबला जोड़ी हमार चूड़िया तोड़ले बा। ठोकी ठोकी जनतिया हमार साया फड़ले बा। ठोकी ठोकी रतिया हमार साया फड़ले बा। साया फड़ले बा। साया फड़ले बा। ठोकी ठोकी रतिया हमार साया फड़ले बा। होखेला जब रति बुतई देल बत्ती मैया आगे मैया धके कबारी त मदल ले मारी मैया गे मैया। होखेला जब रति बुतई देल बत्ती मैया गे मैया धके कबारी त मदल ले मारी मैया गे मैया। रत भर लारी के कमर में दर्द उठैले बा। ठोकी ठोकी रतिया हमार साया फड़ले बा। ठोकी ठोकी रतिया हमार साया फड़ले बा। साया फड़ले बा। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। पंकज देवरवा उड़ाई के गेंदारवा मर ले बाजा। अभिले पिराता दर्द ना सहाता तबेले बैसन सजा। पंकज देवरवा उड़ाई के गेंदारवा मर ले बाजा। अभिले पिराता दर्द ना सहाता तबेले बैसन सजा। बारात जोर छछनता ये सखी हमर गलिया न खोरले बा। ठोकी ठोकी रतिया हमर साया फड़ले बा। ठोकी ठोकी रतिया हमर साया फड़ले बा। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।